ትርጉም በራሴ ተርጓሚ አሊ ከድር አሊ ከድር 2435 ዩቲዩብ ቻናሌን ሰብስክራይብ እያደረጋችሁ बहुत शुक्रिया तुम्हारा በጣም ነው ማመሰግናለን። አመሰግናለሁ። हमें मीठा बोलने के लिए मीठा खाने की जरूरत नहीं है। ጣፋጭ ለመናገር ጣፋጭ መብላት አይጠበቅብንም እኛ። እሺ तुम खुद मजे लो। አንተ ራስን አጣፍጥበት። ये क्या कर रहे हो? ምን እያረክ ነው? ቆይ አንተ तुम देख रही हो कि हम जा रहे እያየሽ ነው አይደል? እየሄድን እኮ ነው። छोड़ो मुझे। ልቀቀኝ፣ मेरा हाथ आतिश। ልቀቀኝ እጄን አትሽ። मैंने कहा छोड़ो। ልቀቀኝ እኮ አልኩ። तो मुझे यहाँ क्यों लेकर आए हो? ለምንድን ነው እዚህ ይዘኝ የመጣው? डिजर्ट खाना था ना तुम्हें। ዲዘርት መብላት जितना ፈልገሽ चाहो खा लो। የምትፈልጊውን ያክል ብይ። खुश आमदीद। እንኳን ደህና चाहिए መጣችሁ። आपको? क्या የምትፈልጉት हमें ነገር तो አለ? एक राइस पुडिंग मिल सकती है? ሁለት जी, ስቲስ ፉድ बिल्कुल। ይዛልና በትክክል मुझे क्या खाना है ये फैसला እኔ भी ምን खुद መብላት करना है। እንዳለብኝ አንተ ነህ የምትወስነው። अगर तुम्हें पुडिंग नहीं खानी तो कुछ और አንቺ भी है। መብላት ካልፈለግሽ ሌላ ነገር ማዘዝ ትችያለሽ። ተው በቃ चिड़चिड़ा। ትቢተኛ። ये सब बहुत अच्छे लग रहे हैं। ይሄ ሁሉ በጣም तुम्हारी ደስ अम्मी እያለኝ ने ነው። नहीं देखे ना? የአንቺ नहीं। እናት ምን አልታየችሽም तो ये አይደል? चुप कर लिए हैं। አይ እኔ ተደብቄ ነው እንዳለ कहाँ है? የመጣሁት። ኤሉል የት ናት? वो बस आने ही वाली है। በቃ ትመጣለች አሁን። मुझे जले हुए पसंद नहीं। እኔ ትንሽ አረር ያለ ነው ደስ የሚለኝ። मुझे जले हुए पसंद नहीं। እኔ አረር ያለ አልወድም። मजेदार है। በጣም ጣፋጭ ነው बड़ी ግን होके तुम्हारे लिए भी बनाऊंगी। አድጌ ላንተም मगर እሰራልሃለሁ። जले हुए मत बनाना। የተቃጠለ ግን እንዳሰር ያረረ። क्या हुआ? ምን ሆንሽ? क्या सोच रही हो? ምን እያሰብሽ ነው? कुछ भी तो नहीं। ኧረ ምንም። आपने देखा ना उस दिन क्या हुआ? የዛን ቀን आतिश እንደተፈጠረ normal አይተሻል አይደል? नहीं है।
አትሽ ጤነኛ वो अपना አይመስለኝም होश खो बैठा है እሱ በቃ ራሱን ऐसा ስቷል लगता है वो मरजान से मोहब्बत करता መርጃንን በጣም ያፈቀራት ነው መሰለኝ इसी वजह से उसे नजर በዚህ नहीं የተነሳ पसंद ነው በቃ ነዘርን በጭራሽ ያልወደደው नजर का मरजान के पास आना ነዘር बुरा ደግሞ लगता है መርጃን ጋር उसे। መምጣቱ ऐसा እሱ नहीं በጣም है। ቅር ይለዋል እንደዚህ አይደለም आप इस बात से पीछे नहीं አንቺ हो ይሄን सकती ነገር अम्मी। በጭራሽ ወደ ኋላ आपको መሸሻችን नजर नहीं ማየ आ रहा? አልታየሽም እንደ አንቺ ቆይ तुम तो जानती हो कि አንቺ आतिश እኮ हमेशा ታውቂያለሽ से አትሽ गुस्से का ሁልጊዜ तेज है बहुत बस ንዴቱ कर दो इस በጣም बात ፈጣን ነው በቃ मगर ይብቃሽ इस እባክሽ वक्त यहाँ ነገር गुस्से की बात በዚህ नहीं ሰዓት ግን ስለ ንዴቱ यहाँ አይደለም जो बात እያወራ है वो ያለሁት आपको नजर እዚህ नहीं आ የተፈጠረው रही ነገር ምንም हमें ሊታይሽ सख्त አልቻለም एहतियात አንቺ की जरूरत है እኛ በጣም आतिश መጠንቀቅ को መቻል मरजान के አለብን खिलाफ करना होगा हमें አትሽን ከመርጃን जैसे ተቃራኒ हमने ማድረግ उसे उस አለብን दिन गुस्सा ልክ दिलाया የዛን ቀን እንዳናድድ ነው አይደል वैसे अगर और ልክ दिलाएं እንደዛው ደግሞ तो የምናናድደው इससे वो ከሆነ और दूर हो जाएगा እንግዲያውስ याው ከኛ ይሸሸናል እንደዛማ ከሆነ आपने देख तो लिया उसने क्या कहा मुझे አይደል ምን እንዳለኝ እኔ अगर आतिश አትሽ हम लोगों के ही खिलाफ हो गया እንደ የኛ ተቃራኒ ከሆነስ ደግሞ थोड़ी स्ट्रेटजी बदलनी होगी हमें ስትራቴጂያችንን መቀየር አለብን በቃ እኛ जोर डाले बगैर कुछ ጫና ऐसा करना होगा ሳንፈጥር कि वो እንደዚህ मरजान की ማድረግ असलियत መቻል जान सके। አለብን የመርጃንን ማንነት समझदारी से እንዲያውቅ चलना होगा በብልጠት መራመድ መቻል አለብን अगर उसे फिर भी समझ नहीं ቢሆንም आता ደግሞ तो እሱ और ማይገባው रास्ते ከሆነ हैं। ሌላ መንገዶችም ይኖራሉ आजकल तुम लोग कुछ परेशान से लग በጣም रहे हो। የተረበሻችሁ ትመስላላችሁ ሰሞኑን ምንድነው एक बात कहूँ मैं አንድ ነገር ልናገራችሁ እንዴ अगर तुम ምናልባት स्ट्रेस कम लो तो अच्छा रहेगा। ጭንቀታችሁን ብትቀንሱ የተሻለ ሳይሆን አይቀርም बिन्ना से कहो जाकर इसके लिए ለቢና अच्छी सी እስቲ कॉफी बना በጣም ጥሩ ቡና እንታፈላላት ንገሪያት ይችል स्ट्रेस दूर हो जाएगा ጭንቀቷ በጣም ራቅ ይልላታል बहुत शुक्रिया በጣም ነው የማመሰግነው अम्मी कंपनी जा रही हूँ मैं እማዬ ወደ ካምፓኒ ठीक ልሄድ है ነው बेटा ጥሩ እሺ የኔ ख्याल ልጅ रखना अपना ራስሽን ጠብቂ እሺ आ አአ इतनी अच्छी गुफ्तगू चल रही थी हमारी ጥሩ ወሬ እያወራን अभी አይደል तो እንዴ और भी बहुत सी बातें थी ገና ብዙ ነገር እኮ करो ለምናወራው क्या बातें እስቲ ንገሪ ምንድነው ነገሩ बात तो जरूर करेंगे አዎ መነጋገርማ እንችላለን ልክ ነሽ मगर उस जबान में जो तुम्हें ነገር ግን समझ आ በዛ सके ምላስሽ አንቺ በሚገባሽ ቋንቋ ነው ማናገርሽ बिल ला दें मुझे प्लीज ሂሳብ እስቲ ዘና ባክን अभी लाया सर እሺ አሁን አመጣለሁ አለቄ मुझे ऑफिस में आकर काम करना है ወደ ቢሮ ሂጄ እኔ ስራ መስራት እፈልጋለሁ እባክን አንዴ በድጋሚ ያስብበት ይህን मेरा ነገር ተይ फैसला है। ውሳኔ ተወስኗል በቃ जी मिसेस जाहिद አቤት ሚስስ ዛይዴ ठीक है कितने बजे है मीटिंग ጥሩ እሺ ስንት ሰዓት ነው ስብሰባው ठीक है ጥሩ मैं पहुंच जाऊंगा በቃ ደርሳለሁ चलो हम जा रहे हैं እሺ እንሂዳ कहाँ የት मैं तुम्हें हवेली छोड़ दूंगा እኔ ቤተ መንግስቱ ድረስ तुम አደርስሻለሁ जाओ አንተ मैं ሂድ कुछ ራስህ देर यहीं बैठना चाहती ትንሽ ጊዜ እዚህ मुझे መቀመጥ तुम्हें यहाँ እፈልጋለሁ። छोड़ना मुनासिब नहीं लग रहा በጭራሽ ደስ አይለኝም እኔ አንቺን እዚህ መተው हूँ। घर से बाहर रहना मना है ከቤት काम ውጭ करना मना መውጣት है, ክልክል और ነው बोलना भी ስራ मना መስራት है। ክልክል ነው एक መናገርም काम ክልክል ነው क्यों नहीं ለምን करते? እንደዚህ अब कहीं भी አታደርግም पहना ቆይ दो, उसी की ካቴና कमी बाकी ማጥለቅልኛ በቃ እሱ ነው የቀረ चलो ठीक है እሺ ጥሩ እንግዲያውስ थोड़ी देर के लिए बैठ जाओ ለትንሽ ጊዜ ቁጭ በይ हवेली जल्दी चली जाना ቤተ መንግስት ግን በቶሎ እንድትሄጂ मैंने सोच लिया है እኔ አስቤያለሁ कि क्या करना है ምን ማድረግ እንዳለብኝ
मैंने पूरी हवेली में देख लिया। ሙሉ ቤተ መንግስት ውስጥ እንዳለ ፈለኩ አየው मैंने सबके कान भी देख लिए, የሁሉንም ጆሮም አየው लेकिन ነገር ግን मुझे बाली का मालिक नहीं मिला। የዛን የጆሮ ወርቅ ባለቤት ግን ማን እንደሆነ ላውቅ आखिर አልቻልኩም इस बाली का मालिक है कौन? ማን ነው የዚህ ባለቤት ቆይ अरे ये तो मेरी बाली है। እንዴ ቆይ እኔ ነው የጆሮዬ कहाँ मिली तुम्हें? የት ነው यार, ያገኘሽው तुम्हें पता है मैं सारा ወይኔ दिन इसे घर में ታውቂያለሽ ढूंढ ቀኑን ढूंढ ሙሉ के ቤት पागल ውስጥ हो गई। እየፈለኩ तुम्हें በጣም मिल ሳብድ गई। ነበር እንኳንም बहुत አንቺ शुक्रिया አገኘሽው तुम्हारा, तुमने मुझे वापस አመሰግንሻለሁ कर እሺ दिया। እንኳንም መለስሽልኝ बुराक बुराक तुमने सब कुछ पढ़ लिया है ना? ሁሉንም አንብበዋል አዎ በትክክል ठीक ዛይዳ है। እመቤቴ ጥሩ እሺ मीटिंग के वक्त बहुत टेंशन होगा। በስብሰባ ሰዓት हम በጣም ያው एहतियात ጭንቀት አለ करेंगे और तैयार रहेंगे, መጠንቀቅ ठीक है? አለብን መዘጋጀት አለብን እሺ क्या नजीर साहब की वजह से ये मीटिंग በነዚር አለቃ टेंशन የተነሳ वाली ነው हो የስብሰባ गई? የሚያስጨንቅ የሚመስለው अच्छा ठीक है नजीर साहब के እሺ साथ ጥሩ मीटिंग है ከነዚር አለቃ ጋር ነው ስብሰባው गुड मॉर्निंग। እንዴት አደራችሁ आज सुबह सुबह मीटिंग थी तो ዛሬ मुझे በጠዋት जल्दी ስብሰባ ऑफिस आना ስለነበር पड़ा। በቶሎ ቢሮ መጣው गुड मॉर्निंग እንዴት አደርሽ अगर बुरा ना मानो तो हम कुछ प्राइवेट बात करें। ካልተቀየምሽ የግል ጉዳይ እያወራን ነበረ ओके तो फिर मिलते हैं। እሺ እንግዲያውስ እንገናኛለን जरूर मिलेंगे በትክክል እንገናኛለን बुराक ቡራክ बुराक ቡራክ मैं जो कहूंगी እኔ የምልህን ध्यान से सुनना। नजीर साहब በተጠንቀቅ की ስማ बहन है वो। የነዘር एहतियात አለቃ करो, እህት बेहतर ናት रहेगा। ጥንቃቄ जी, ብታደርግ जानता हूँ ይሻላል आपकी बहन है वो। አውቃለሁ እህቱ ናት क्या चल रहा है क्यों खड़े हो ምን यहाँ እየተካሄደ ነው ለምን ቆማችሁ እዚህ मुझे तो समझ में नहीं እኔ आता कि እንኳን तुम ይገባኝ አልቻለም አንተ कंपनी के लिए काम करते हो या इनके ለካምፓኒ लिए ነው የምትሰራው ወይስ एक ለሷ चाहता नहीं है कि फौरन दूसरा आ जाता है। बुराक ይሄ चलो यहाँ በቃ से अपने አንዱ ऑफिस में ሳይሄድ जाओ। በቃ ሌላ ሁለተኛው ይመጣል ቡራክ ወደ ቢሮ እንግባ እባክህ क्या कह रही थी ምን ነበር ያለችው एक जाता है दूसरा आ जाता है አንዱ ሲሄድ ሌላኛው ይመጣል ነው अजीब ማለት ነው? औरत है የምትገርም ሴት ናት इधर आओ खड़े हो ና ወደዚህ ተነስ तुमने मुझे धोखा क्यों दिया ለምንድን ነው የካርከኝ እ? यार सोचा था तुम बच निकलोगे ምን አስበህ ነበር አንተ መጥፎ መስሎ ነው ሀይደር የልድርምን እንዴት ለማክሰል ሞከርክ እንዴት እንደዚህ मैंने ተዳፋ कुछ नहीं किया है ሀይደር እኔ ምንም አላደረኩም እንዴት እንደዚህ ያደረክ चलो उठो ተነስ बताओ मुझे ንገረኝ አሁን ለኔ बताओ ንገረኝ क्यों किया धोखा मेरे साथ ለምን እንደዚህ ያደረክ ከኔ ጋር कुछ नहीं है सच እኔ बताओ, የምናገር तुम्हारी ምንም ነገር जान የለም लोगों እውነቱን की ተናገር ህይወት ግን ነው ማጠፋ ብያለሁ እመነኝ እኔ ምንም አላደረኩም बोलो जल्दी ንገረኝ ቶሎ በል ማን ነው እንደዚህ ያደርግ ያለ सच बताओ वरना እውነቱን ተናገር ካለበለዚያ እገልሃለሁ वो मुझे दो ስጠኝ እስቲ እሱን बताओ ንገረኝ बोलो ተናገር ምንም አልነግርህም እገልሃለሁ ले जाओ इसको यहाँ से ውሰዱት कोई ከዚህ निशान ना रहे ምንም አይነት ምልክት እንዳይገኝ
खुश आमदीद भाई እንኳን ደህና መጣ ወንድሜ शाहीन ने हमारे बारे में አመሰግናለሁ कुछ भी नहीं बताया ሻሂን ስለኛ ጉዳይ ምንም एक አልተናገረም मसला हो गया है भाई ነገር ግን አንድ ችግር ተፈጥሯል हैदर ወንድሜ ने ሃይደር शाहीन को गोली मार दी है ሻሂንን ተኩሶ ገሎታል अगर वो डर के ना भागता तो उसे गोली ना ፈርቶ ባይጠፋ ኖሮ सच कहूं तो አይተኮስበትም ነበር हमने जो እውነቱን किया वो ካልከኝ ठीक किया እኛ शाहीन को ያደረግነው ጥሩ खबरदार ነው किया ያደረግ था उसने ሻሂንን कहीं አስጠንቅቀነው सुनी, ነበር बहुत እሱ लोगों ግን से ምንም አልሰማንም ወደ ሞት አፍ ውስጥ ሄዶ ገባ ራሱ नजर के साथ मीटिंग शुरू होने वाली है आतिश ከነዘር ጋር ስብሰባ ሊጀመር ነው አትሽ እንደኔ ሀሳብ ከሆነ ፋይሉን ቼክ እናርግ አዎ በትክክል फिक्र मत करना सब कुछ ठीक होगा ትጨነቅ ሁሉም ይስተካከላል अगर तुम कहो तो हम पहले ऑफर की አንተ डिटेल्स ካልክ चेक कर लेते መጀመሪያ ዝርዝሩን ቼክ እናርገው አይተህ मैंने पहले ही देख ली थी መጀመሪያም አይቼው ነበር बस ध्यान रखना कि कोई डिटेल्स बता। मिस ना हो मिस्टर ምንም आतिश አይነት ዝርዝር मुझे लगता እንዳያመልጠ है कि हमें ተጠንቀቅ आर्टिकल ሚስተር 6 አትሽ पर ध्यान देना ይመስለኛል होगा क्योंकि አርቲክሉን वो ያው हमारे लिए መጀመሪያ मुश्किल ማየት बन አለብን सकता ለእኛ है በጣም मेरा ये አስቸጋሪ मशवरा है ሊሆን बाकी जैसा ስለሚችል आप ठीक ይሄ समझें የኔ ምክር ነው ቀሪውን እናንተ እንደፈለጋችሁ आपने सुन लिया असले साहिबा ሰማሽ እንዴ सुन አስሊማ लिया। ቤቴ አዎ दोबारा ሰምቻለሁ चेक कर लूंगी मैं ድጋሚ ቼክ አደርገዋለሁ እኔ तुम यहाँ क्या कर रही हो እዚህ ምን ትሰሪያለሽ አንቺ मैंने बताया था तुम्हें जॉब से አልነገርኩሽም ነበር ከስራ ተባረሻል አላልኩሽ क्या तुम समझी नहीं कि तुम्हारा इस कंपनी से कोई አልገባሽም እንዴ ताल्लुक नहीं है? እዚህ ከምፕኒ ጋር እኮ ምንም አይነት ግንኙነት የለሽም በቃ शायद इसको बात समझ नहीं आई ምናልባት ነገሩ አልገባትም ይሆናል नहीं तो ኧረ አይደለም ገብቶኛል मैं आज यहाँ यल्दरिम होल्डिंग नहीं, ज़ारे- के तौर पर आई ही नहीं በኤልድሪም ሰራተኝነት በኩል አይደለም የመጣሁት क्या मतलब है इसका ማለት እንዴት ምን ማለት ነው इसका मतलब मरजान मेरी कंपनी में काम करती መርጃን እኔ ከምፕኒ ውስጥ ስራ ጀምራለች ማለት ነው ምክንያቱ आतिश के सफर को जानने के लिए የአክሽን መንገድ फौरन ለማወቅ चैनल को ቶሎ सब्सक्राइब ብላችሁ कीजिए ቻናላችንን और ሰብስክራይብ बेल पर አድርጉ क्लिक करें እናም የደወል ताकि ምልክቷን आपको ተጫኑ फौरन से አዲስ ቪዲዮ हमारे न्यू በለቀቅን ቁጥር एपिसोड्स की የእኛ notifications मिल सके ኖቲፊኬሽን እንዲደርሳችሁ हमें अकेला छोड़ दें እሺ ብቻችን ተውን እስቲ तुम होते कौन हो ማን मुझे ያህና निकालने አንተ का हुक्म देने वाले እኔ ለውጣ ብለህ ትእዛዝ ልታዘ የምችል चले जाओ नेजर ሂድ በቃ ነዝር
अगर तुम कह रही हो तो አንቺ ካልሽኝ እሺ मैं चला जाता हूँ यहाँ से। እሄዳለሁ ከዚህ क्या तुम मुझे गुस्सा दिलाने की कोशिश कर እኔን ለማናደድ እየሞከርሽ ነው እንዴ? ቆይ नहीं कर सकते ከሱ ጋር ስራ መስራትማ አቺ क्या इसके लिए भी कोई कानून बना हुआ है? ለዚህም ደግሞ ህግ ምናምን ተደንግጓል እንዲያሳየኛ እዚህ ህግ አይደለም तुमने खुद मुझे निकाल दिया, አንተ ራስህ እኮ ነው इसलिए ያባረርከኝ मैं जहाँ चाहूँ काम कर सकती ስለዚህ የፈለኩበት ቦታ ስራ መስራት እችላለሁ हूँ। अब अगर तुम्हें मुझे नौकरी से निकालने पर अफसोस है እኔን ከስራ በማስወጣትህ አዝነህ ከሆነ ምንም አይደለም እንግዲህ ያው अफसोस से तुम्हारा क्या मतलब है? ከሀዘኔታዬ ጋር ምን ግንኙነት አለው ምን ለማለት ነው तुम मेरी बीवी हो አንቺ እኮ ሚስቴ ነሽ और नाजिर वो शख्स है जो मेरे लिए मसले ነዘር ደግሞ ያ ሰው ነው ለእኔ ምንም አይነት क्या የማይጠቅም अभी से भूल गई तुम? ረሳሽው እንዴ አንቺ ይሄን 187 दिनों के लिए 187 ቀን ብቻ እኮ ነው ያንተ ሚስት መሆኑ और वक्त तेजी से गुजर रहा है। ጊዜው ደግሞ በፍጥነት እየነጎደ ነው सिर्फ इसलिए कि तुम्हें नजर से बिच्छा मसला है, मैं काम नज़ी करना नो। नहीं छोड़ सकती। ከነዘር ጋር ደግሞ ስራ መስራት ማቆም አልችልም እሺ तुम्हारी बीवी में मजबूरी में हूँ। ያንተ ሚስት तुम्हें शौक ተገድጄ से ነው पूछा የሆንኩት था मैंने। በፍላጎቴ አይደለም አንተን የመረጥኩት अगर तुम्हें लगता है कि मैं तुम्हें नासिर के साथ काम እኔ አንቺን ከነዘር ጋር ስራ እንድትሰሪ የሚፈቅድልሽ ከመሰለሽ እንግዲያውስ በጭራሽ እኔን አላወቅሽኝም ማለት ነው भाई ወንድሜ ተው ቆይ बिल्कुल तुम्हें जाना चाहिए। አዎ በትክክል መሄድ አለብህ አንተ यहाँ पर वैसे भी तुम्हारी जरूरत እዚህ እንደዚሁም አንተ እኮ አታስፈልገንም በምትመጣ ሰዓት ሁሌ ችግር ነው የምትፈጥርብን የሚሻለው ከዚህ ብትሄድ ይሻላል दोबारा क्लासेस लो ताकि तमीज सीख जाओ। ድጋሚ ክላስ ውሰጂ እሺ ክብር የሚባል ነገር እንድትማሪ የትኛውን ሰው እንዴት ማናገር እንዳለብኝ ያውቃለሁ እሺ እኔ ምንም መማር አያስፈልገኝም क्या हो रहा है यहाँ? ምን እየተካሄደ ነው እዚህ क्या कोई बताएगा? ምን የምትነግሩኝ ነገር የለም እንዴ बस दो आशिकों की लड़ाई है। በቃ ሁለት ፍቅረኛ ማቾች እየተጣሉ ነው मिस मरजान ने ሚስ መርጃን ከነዘር አለቃ ጋር ስራ ጀምራለች አቲሻ አለቃ ደግሞ በዚህ ነገር በጣም ተከፍቷል መከፋቱ እኮ ዋጋ የለውም እብድ አይደል እንዴ እሱ ሲጀምር अपनी जबान संभाल कर बात करो जरा। ምላስሽን ተቆጣጥረሽ አውሪ እሺ मजीद एक लफ्ज नहीं सुनूंगा मैं। እንደዚህ አይነት ቃላት መስማት አልፈልግም ስለሱ अब सब अपने काम पर जाओ। ሁላችሁም ወደ ስራችሁ ይሻሉ तुम अपने आप को समझते क्या हो? አንተ ምንድነው የምታስበው አንተ ራስህ तुम्हारी አንተ बात ባለጌ का ነህ वक्त እንደዚህ नहीं है मेरे पास। अपना ተራ ለፍለፍበት ጊዜ የለም ስራህን ስራ ይል संभाल के बात करो। ምላስን ተቆጣጥረው አንተ ራስህ तुम जानते ही क्या हो अभी तक मेरे बारे में? जिस ስለ እኔ दिन ጉዳይ जान ገና ምን जाओगे, አወቅህ ያወቅህ उस दिन ቀን तुम मेरा सामना नहीं कर የዛን ቀን ፊት ለፊቴ በጭራሽ አትቆምም ወንድሜ እባክህን ቁም ከእሱ ጋር የምንለፋለፍበት ጊዜ የለም መሄድ አለብን በቃ सकते। असली አስሊ ये क्या हुआ है तुम्हारे हाथ पे? ምንድን ነው እጅሽ ነው मुझे तुम्हारी और नजर की लड़ाई से कोई मतलब नहीं। እኔ በአንተና በነዘር ጸብ እኔ ምንም ጉዳይ የለኝም እኔ ፕሮጀክቴን ብቻ ነው የምፈልገው ፕሮጀክቴ ላይ ብቻ ነው መስራት የምፈልገው ከራህን ቤተሰብ ከኔ ላይ እንዲነሳ हम ነው कल ही नया प्रोजेक्ट लॉन्च कर रहे हैं। ነገውኑ አዲስ ፕሮጀክት ሎንች ልናረግ ነው ऐसा कुछ नहीं करोगी। ምን እንደዚህማ ልታደርግ मैं አይችልም करूंगी। और አደርጋለሁ अगर ये देखना चाहते हो कि कैसे ይህን करूं, ማየት तो ከፈለግ आकर ደግሞ እንዴት እንደማደርግ መተማየት ትችላለህ मैं ये नहीं होने दूंगा। እኔ እንዲህ እንዲሆን አላደርግም मैं कभी भी हार नहीं मानूंगी। በማንኛውም ሰዓት እኔ አልሸነፍም እሺ आखिरी दम तक लड़ूंगी मैं እስከ तुमसे। መጨረሻው ትንፋሼ
እታገላለሁ። አንተ तुम अभी मैदान जंग में उतरी हो ገና አሁን እኮ ነው ወደ ጦርነት ሜዳ ውስጥ የገባሽ። और मैं इसमें सालों से हूँ। እኔ ደግሞ ለረጅም ዓመት ቆይቼበታለሁ። जंग के बारे में मुझसे पूछो। ስለ ጦርነት ጉዳይ እኔን ጠይቂ። मुझे हारना भी आता है और ማሸነፍም ይሆንልኛል፣ जीतना भी आता है। መሸነፍም ይሆንልኛል። इस बार तुम हार जाओगे በዚህ ሰዓት መሸነፍም አይቀርም። और जानते हो वो क्यों? ታውቃለህ ለምን እንደሆነ? क्योंकि अब मैं तुमसे नहीं डरती। ምክንያቱም አሁን እኔ አንተን ስለማልፈራ። जुल्म सहने की आखिरी हद शायद यही होती है। በደልን የሚቋቋምበት አንድ ሰዓት ነው። አንድ ሰዓት ይመጣል። ምንም በቃ ማጣው ነገር የለም ብለህ ትገባበታለህ። मेरा डर उस दिन खत्म हो गया था የኔ ፍርሃት የዛን ቀን ያለቀው አንተን ያገባው ቀን። አቲሽ ከራሃን तुम्हारी बीवी मैं मजबूरी में हूँ। ያንተ ሚስት ተገድጄ ነው፣ በፍላጎቴ አይደለም አንተን የመረጥኩት። हैदर ሄደር खुश आमदीद। እንኳን ደህና መጣህ። አመሰግናለሁ። हैदर ሄደር ये खून कैसा है? ይህ ደም ምንድን ነው? क्या हुआ है? ምን ሆንክ? कुछ नहीं हुआ नरमिन, तुम ምንም शांत አልሆንኩም रहो। ነርሚ። किसने मारा है? ትግራ कहाँ चोट ጠሪ लगी है? किसी የቱ ጋር ነው የተጎዳው? ये मेरा खून ማን नहीं। ተዳፈረና? የኔ ደም አይደለም እባክሽ፣ አትጨነቂ። ሄሎ शाहीन का क्या हुआ? ሻሂን ምን አደረግ? मगर ገድየዋለሁ፣ नहीं हुआ। ግን ምንም ነገር वो አልተነፈሰም። आतिश के साथ काम कर रहा था तो कैसे ግልጽ ነው ከአትሽ ጋር ስራ እየሰራ ስለነበር ምላሱን አይከፍትም። समझो एक आदमी तो ምንም रास्ते से አይደለም። हट गया। በቃ አንድ ሰው ከመንገዳችን ዞር ብሏል። ያንተ ፕሮጀክት እንዴት ነው? सब कुछ अच्छा चल रहा है। ሁሉም ጥሩ ነው። आतिश अपना आप खो बैठा है አትሽ ራሱን ሊስት ጫፍ ላይ ደርሷል። ይህን መላመድ መቻል और कल አለበት हम ከአሁን कुछ बड़ा በኋላ። लॉन्च करने जा रहे ነገ ደግሞ ትልቅ ነገር ላውንች ልናደርግ ነው። ደስ ያላችሁን አድርጉ። ነገር ምንም ነገር ይፈጠር እንደምንም እሱን ከላያችን ላይ ማንሳት አለብን። हैदर ሄደር इससे पहले कि कोई देखे अपनी शर्ट चेंज ማንም ሰው ከማየቱ በፊት ቶሎ ብለሽ ሸሚዘን ቀይር። मुसीबत ना खड़ी हो जाए। አዲስ ችግር እባክህን መጥቶ እንዳይቆምብን። जल्दी जाओ। अब ቶሎ मैं በል ቶሎ በል ሂድ። मैं भी चलती हूँ साथ। እኔ እሄዳለሁ። እሺ ቆይ तो क्या हम बात नहीं करेंगे? እና መነጋገር አንችልም? तुम्हारे पास जहरा की बाली कहाँ አንተ से है? ጋር የዘህራ የጆሮዋ ወርቅ እንዴት ሊመጣ ቻለ? ነገርኩሽ እኮ እኔን አላቅም። እኔ ራሴ በጣም देखो ተገርሜያለሁ። वो खुद से तो नहीं आई होगी ना तुम्हारी ይኸውልህ जेब? ራሱ እንኳን አልመጣም ኪሱ ውስጥ። ይሄማ ስህተት ነው። मैं झूठ बोल रहा हूँ। እኔ እየዋሽ नहीं, መስሎሽ ነው लेकिन እንዴ? उस बाली का አይደለም። ግን ደግሞ ያ የወርቅ ነገር እንዴት ነው? ይኸውልሽ अगर मैं तुमसे झूठ बोल रहा हूँ እኔ አንቺን तो እየዋሽሽ मैं ከሆነ तुम्हें फिर कभी ना देख पाऊँ। እንግዲያውስ በድጋሚ በጨረሻ ላይ ሽን ለእኔ በጣም ትልቁ ቅጣቴ ነው። እሺ सच कह रहे हो तुम? እውነትህን ነው ግን እያልሽ ያለው? አዎ በትክክል እውነቴን ነው። क्या तुम እመኚኝ፣ እኔን ከአንቺ ውጭ እኔ ስለ ሌላ ሴት እኔ አስባለሁ እንዴ? በጭራሽ። मैं तुम्हारे लिए सब कुछ कुर्बान कर सकता ለአንቺ ሁላ መናዬን መስዋዕት አደርጋለሁ፣ ሙሉ ህይወቴንም ጭምር अच्छा ነው እንዴ? ठीक है फिर। ጥሩሽ እንግዲያውስ हूँ। आज मौसम बहुत अच्छा है ना? ዛሬ አየሩ በጣም ጥሩ ነው አይደል? भाई ወንድሜ मेरे पास एक प्लान है। እኔ ጋር አንድ እቅድ አለ። क्यों ना हम साथ में कुछ वक्त गुजारें? ለምን አንድ ላይ ጊዜ मामला አናሳልፍም? सुलझाते हैं। ቁጭ ብለን ይህን ነገር መፍታት እንችላለን። मुझे अभी उससे बात करनी है। እኔ አሁኑኑ ማናገር አለብኝ። अगर मरजान की बात कर रहे हो तो ስለ መርጃን ከሆነ የምታወራው उसी वक्त चली गई थी। በዛ ሰዓት እኮ ነው ከዚህ ሄደችው፣ አንተ በምትጣላ ሰዓት። क्या हुआ भाई? क्या ምን सोचने ሆንክ लगे ወንድሜ? हो? ምን मेरी बात እያሰብክ मानो, ነው? मैं ቆይ बिल्कुल ठीक है। የኔ ነገር ऐसे እሺ ही በለው፣ करो जैसे ሁሉም मैं ይስተካከላል። कहता हूं। እኔ यकीन እንዳልኩ करो, दिल ብታደርግ हल्का ጥሩ हो ነው። እመነኝ፣ मुझे ልብህ እንዳለ तुम्हारी बहुत ትንሽ फिक्र है। ऐसे እረፍት परेशान ያገኛል። नहीं አንተ कर सकता। ስላሳሰበኝ ነው። मुझे अभी እንደዚህ पता ስትጨነቅ ማየት አልፈልግም። ምንም ነገር ደስ እያለኝ አይደለም። አሁን मैं उसे किसी सूरत नजर के साथ काम በየትኛውም ነገር ከነዘር ጋር ስራ እንድትሰራማ አላደርጋት። जाहिर है ግልጽ ነው። वो नजर के साथ काम करेगी तो हैदर की ከነዘር ጋር ताकत ስራ बढ़ जाएगी। ከሰራቸው የሂድር ኃይል और शायद ጉልበቱ यही ይጨምራል። वजह है ምናልባት ይሄ ይሆናል इस वक्त ምክንያቱም तुम्हें परेशान कर रही है। በዚህ ሰዓት አንተን እየረበሸ ያለው። तो और क्या वजह हो सकती है?
እና ታዲያ ሌላ ምን ሊሆን ይችላል ብለህ ነው ምክንያቱ? क्या तुम भी አንተም मुज़य्यन अम्मा की तरह फिक्रमंद हो रहे हो? ስለ ሞዘይን እናቴ ሌላ ሀሳብ ውስጥ ገባ? ኧረ እንደዚህ አይደለም። मुझे ምን አለ? तुम्हारी फिक्र है इसलिए कह እኔ रहा हूँ ለአንተ ስላሳሰበኝ ነው ያንተ ነገር። ለዚህ ነው የምልህ मेरा मकसद एक ही है और मैं इसी जंग को አንድ जीतने के አንድ लिए ነው። कुछ እኔ ይህን ጦርነት ለማሸነፍ ነው ደግሞ የጀመርኩት። करा। አታስብ ጭራሽ። कैसे दोनों छुप छुप के मिल रहे हैं? እንዴት ነው ሁለቱ ተደብቀው ሄደው የሚገናኙት? जहरा ዘህራ सब खैरियत तो है? जी, वो ሁሉም सफाई ሰላም ነው कर አይደል? रही थी। አዎ እያጸዳዳው खिड़कियां ነበር። बहुत गंदी हो रही हैं। መስኮቱ በጣም ቆሽሾ ነበር። नहीं मेहनती तो वैसे तुम बहुत हो አዎ बहुत በእርግጥ खुशकिस्मत በጣም ጥሩ है ስራ मुझे ሰሪ ነሽ። እድለኛ ናት कि ሙዘየን उसके መቼም पास तुम जैसी मुलाजिम। እሷ ጋር እንዳንቺ አይነት ነው ሰራተኛ መኖሯ። አመሰግናለሁ። गुड इवनिंग। እንዴት ዋልክ? गुड इवनिंग मिस मरजान। እንዴት ዋልሽ ወይዘሪት መርጃን? लाओ इसे मुझे करने दो। मरजान አንተ साहब, ውስጥ ሌላ አድርግ። አረ መርጃን መቤት ምን እያደረግሽ ነው? बोझ कम करना चाहती हूँ। በቃ ትንሽ ሸክሜን ለመቀነስ ብዬ ነው። እስከዛ አንተ ሌላ ስራ ስራ። አትሻለቃ ካየ ደግሞ እኔን አይለቀኝማ። और मैं कौन हूँ? እኔ ደግሞ क्या ማን इस ነኝ? घर की मालकिन मैं नहीं? የዚህ ቤት መቤት ነው አይደለም እንዴ? आतिश साहब, क्या አትሻለቃ लगा के አትሻለቃ ምንድን ነው እያልክ ያለው? ये क्या कर रही हो तुम? ምን እያረግሽ ነው አንቺ? क्या नजर आ रहा है कि क्या कर रही हूँ? ምን እየታየህ ነው? ምን እያደረኩ ነው? ባሊ እዚህ ጋር ቁጭ ብሏል። ይሄ መኪና ነው። መኪናውን ደግሞ በዚህ እየጠረኩ ነው። ከስራ ስለተባረርኩ በቃ ማንኛውንም ስራ ልስራ ብዬ ነው። मसरूफ रहना अच्छा होता है ना? ቢዚ መሆን በጣም ጥሩ ስለሆነ ለዚህ ነው ይሄን እያደረኩ ያለሁት። रुको मैं तुम्हारी मदद करता हूँ। ቆይ እሺ እኔ እረዳሻለሁ። ऐसे ना እንደዚህ ነው አይደል የሚደረገው? और गाड़ी ऐसे धोते हैं क्या? መኪና ደግሞ እንደዚህ ነው እንደሚታጠብ በሁሉም በኩል እንዳለ आज के दिन ቆሽሿል की እኮ። तनख्वाह नहीं मिलेगी। በዛሬ ቀን मुझे ደሞዝ नहीं पता था कि አይሰጥሽም። यहाँ भी तुम मेरे बॉस हो। እኔ አላቅም ነበር እዚህ ማለቂያ እንደሆንክ። አዎ ነኝ። छोड़ दो इसे। ልቀቂው፣ እሱም ብዬሻለሁ። मैं तो यहाँ बस अपना काम कर रही हूँ। እኔ እኮ ስራዬን ነው እየሰራ ያለሁት። छोड़ो। ልቀቂ፣ तुम छोड़ दो इसे। አንተ ራስህ ልቀቀው። मैंने कहा ना छोड़ो। ልቀቂው ብዬሻለሁ። ትርጉም በራሴ ተርጓሚ አሊ ከድር አሊ ከድር 2435 ዩቲዩብ ቻናሌን ሰብስክራይብ እያደረጋችሁ በተጨማሪ ቲክቶክ ትርጉም በራሴ አሊ ከድር የሚልና ቴሌግራም ትርጉም በራሴ አሊ ከድር የሚል ሰብስክራይብ እና ፎሎ እያደረጋችሁ ድራማዎችን ተከታተሉ። हेलो खुश आमदीद। ሄሎ፣ እንኳን ደህና መጣችሁ።
सुनो जहरा, हैदर और मैं आज रात बाहर ሄደርና እኔ ወደ ውጭ ወጣ ልንል ነው ራት ለመብላት። እሺ ዛይራ፣ तुम हमारी खाने की ስለዚህ टेबल ዛሬ पर खाना। የእኛን ምግብ እንዳታዘጋጅ። ጥሩ እሺ። कोई बात हुई है क्या? ምን ያወራችሁት ነገር አለ እንዴ? नहीं तो ኧረ በጭራሽ። ज्यादा मुंह मत लगना तुम इसके। ብዙ ከሷ ጋር अगर कुछ बोले ባላገኝሽ तो ጥሩ मुझे ነው። बताना, ओके? ምናልባት የሆነ የምትናገርሽ ነገር ካለ ለእኔ ንገሪኝ። እሺ እመቤቴ። पता नहीं ये लोग दिन भर क्या करते ብቻ रहते हैं। እነዚህ ሰዎች ቀን ሙሉ ምን እንደሚሰሩ እስቲ ቆይቼ ልምጣ እኔ። आ रही हूँ। መጣው። मिस मरजान के लिए है। ለሚስ है, መርጃን ነው ይሄ። शुक्रिया। ጥሩ እሺ፣ እናመሰግናለን። ये मरजान मैडम के लिए आए हैं। ለመርጃን लेकिन እመቤት इसमें ነው कोई የመጣው ይሄ። नोट नहीं है। ግን እዚህ ላይ ምንም የተጻፈ ነገር የለም። ማለት እንዴት? भेजने वाले का कोई नाम भी नहीं है। የሚልካው ሰው नहीं, ስሙ मैं እንኳን चेक करती አልተጻፈም። हूँ, अंदर ही होगा। የለም፣ ቼክ ስቲል አድርገው ምናልባት ውስጥ ከሆነ። छोड़ो रहने दो। जाओ ታዩ तुम በቃ जाकर मेरे लिए पानी लाओ। ሂጂ አንቺ ውሃ ይዘሽልኝ ነይ ለእኔ። जी मैडम। እሺ እመቤቴ። कहाँ थी तुम? हाँ, የት ነበርሽ አንቺ? दरवाजा भी मैंने खोला। በሩንም እኔ ጋር ነው ጋር የከፈተው። ፍራሽን ብትሰሪ ይሻልሻል። मैं बस वो फूल रखने እኔ के लिए आई थी जो አበባውን मरजान साहब ለማስቀመጥ के ነበር लिए आए የመጣው። ለመርጃን እመቤቴ የመጣው कहाँ है वो? हैं। घर पे ही ये कहीं था। होगी, मुझे नहीं मालूम। እሷ የት ናት አላቅም። ቤት ውስጥ ትሆናለች። मेरी जान, हम बेहतरीन የኔ बिजनेस ህይወት बनेंगे। የተሻለ मैं हमेशा तुम्हारे የቢዝነስ साथ ባልደረቦች እንሆናለን። ሁሌም ከጎንሽ ነኝ። I love you so እወድሻለሁ። तुम्हारी बीवी मैं मजबूरी में हूँ। ያንተ ሚስት እኔ ተገድጄ ነው शौक से የሆንኩት። नहीं चुना है मैंने। በፍላጎቴ አይደለም አንተን የመረጥኩት። क्या इसलिए नाराज है कि मैंने इसे भिगो ለዚህ दिया? ነበር እንዴ ተናደደው? እኔ ምን ውሃ ስለረጨሁት? ምንድን ነው ይሄ? क्या मतलब है इनका? ምን ማለት ነው ይሄ? जवाब दो मुझे, कुछ መልስ ስጪኝ። እየጠየኩሽ እኮ ነው ያለሁት። मुझे क्या पता, ये बस እኔ ምን አውቃለሁ? እኔ አበባ አይደል ልቀቅኝ። ብልጣትሽን አቁሚ እሺ። ምን እየተካሄደ ነው ያለው? ምን አውቃለሁ? እኔ ምንም የማውቀው ነገር የለም። ነገር ግን እኔ አውቃለሁ። नजर, ነዘር፣ हम बेहतरीन बिजनेस እኛ पार्टनर। የተሻለ የቢዝነስ ባልደረቦች እንሆናለን። እኔ ከአንቺ ጎን ነው ያለሁት። ये किस तरह की बातें हैं? ይሄ ምን አይነት ንግግር ነው? ቆይ कैसे ये सब लिख- እንዴት ቢዳፈር ነው ይሄን የሚጽፈው? መልስ ስጪኝ። እንዴት ቢዳፈር ነው እንደሚያደርገው? क्या चल रहा है तुम दोनों के? ምን እየተካሄደ ነው በሁለታችሁ መሃል? तुम አንቺ और वो, हाँ? እና እሱ तुम शादीशुदा हो। ባለትዳር እኮ ነሽ አንቺ። हो अब तुम। सुनो, ከራሃን እኮ ነሽ። ሰማሽ አንቺ? इल्जाम लगा रहे हो। በእኔ ላይ ለምን ታሳብባለህ አንተ? उस आदमी के साथ क्या रिश्ता है तुम्हारा? ከዛ ሰው ጋር ምን ዝምድና አለሽ እያልኩሽ ነው፣ እየጠየቅኩሽ ነው። खबरदार, ተጠንቀቅ ብያለሁ። ተጠንቀቅ። एक लफ्ज और नहीं। አንድ ቃላት መስማት አልፈልግም። ድንበርህን እያለፍክ ነው ያለው። अपनी जात के खिलाफ एक लफ्ज और नहीं सुनूंगी मैं। አሁን ስለ ራሴ ጉዳይ ምንም መስማት አልፈልግም። किसने हक दिया? किसने ማን ነው መብት ይሰጠ? ማን ነው መብት ይሰጥ ለአንተ? እኔ ላይ እንደዚህ የምታሳብብብኝ ማን መብት ሰጠ? ስለ እኔ ጉዳይ እንደዚህ አይነት ነገር የምትናገረው ማን መብት ሰጠ? መብቱ ስላለኝ ነው።
አንቺ इतनी तकलीफ है तो दूर रहो ይህን አክል ከተቸገርሽ እንግዲያውስ ራቅ በይው እሱን ብዬሻለሁ क्या ये जवाब काफी है? ይሄ ምላሽ በቂ አይደለም छोड़ो मुझे, ልቀቀኝ ነኝ ጥፋ ከዚህ ጥፋልኝ ከዚህ ዞር በል ሂድ ውጣልኝ चले जाओ। ሂድልኝ ከዚህ नफरत करती हूँ मैं तुमसे। በጣም ነው የምጠላ जाओ मेरी जिंदगी से। ሂድልኝ ከኔ ህይወት तुम शादीशुदा हो አንቺ እኮ ባለትዳር ነሽ महान हो ከራህን እኮ ነሽ አሁን ሰማሽ አንቺ हिम्मत कैसे हुई ये सब እንዴት ቢዳፈር ነው እሱ እንደዚህ የሚልክልሽ መልስ ስጭኝ እንዴት ቢዳፈር ነው እሱ इतनी तकलीफ है तो दूर रहो मत ይህን አክል ችግር ካለብሽ እንግዲያውስ ራቅ በይው ከሱ क्या हो गया? क्या चल रहा है? ምንድን ነው የተፈጠረው ምን ተካሄደ समझ ही नहीं रहा वो አቲሽ किसे ምንም पर ሊገባው लगा? አልቻለም እሱ በራሱ ድርቅና ውስጥ ነው ያለው ሙሉ ቤት እንዳለ ተሸከሙ እኮ ጭራሽ मुझे लगता है उन्होंने आतिश को እኔ फिर से እንኳን गुस्सा ይመስለኛል दिलाया है ना? አቲሽን ድጋሚ ያናደውት क्या ይሆናል हो रहा है? የራሴ አላቅም ምን እየተካሄደ እንደሆነ እዚህ ቤት ውስጥ हाँ तुम्हें यश फूल जी। मिल गए मेरी जान। አበባ ደረሰሽ እንዴ እኔ ህይወት मरजान መርጃን दहमेत ደሜት मरजान क्या हुआ? መርጃን ምን ሆንሽ मरजान መርጃን तो सही क्या हुआ है? ንገሪኛ ምን ሆንሽ तुम मुझ पर इल्जाम लगा रहे हो। አንተ እኔ ላይ ለምን እንደምታሳብበው किसने हक दिया? ማን ነው መብት የሰጠ ማን ነው መብት የሰጠ लगाने का እኔ ላይ የምታሳብበው अपनी जात के खिलाफ एक लफ्ज और नहीं। ስለ ራሴ ጉዳይ አንድ ቃላት መስማት አልፈልግም ጥፋልኝ ከዚህ ሂድልኝ ከዚህ ሂድልኝ ብያለሁ फ्लावर्स के साथ नोट देखकर उसने ከአበባ मुझ पर ጋር इल्जाम लगाया। ጽሑፉን አይቶ እኔ ላይ लेकिन मैंने तो አሳበበ कोई नोट नहीं लिखा। እኔ ግን ምንም እኮ ጽፌ አላውቅም नहीं लिखा तो फिर वो नोट किसने लिखा था? ታዲያ ማን የጻፈው ያን ጽሑፍ तुम्हें क्या लगता है? አንቺ ምን ይመስልሻል वो मेरे साथ ऐसा कैसे कर सकता है? እንዴት እኔ मुझे ላይ ऐसी እንደዚህ स्थिति में ያደርጋል इतना गिर गया कोई इतना ይህን जालिम ያክል कैसे हो ውዳቂ सकता है? ይሆናል እንደዚህ बዳይ እንዴት ሊሆን ይችላል እሱ सब्र करो। ተረጋጊ कम से कम तुम जानती हो कि तुम्हें उसे ቢያንስ कब पीछे እንኳን छोड़ा है। ታውቂያለሽ አይደል መቼ እሱን उसके መላቀቅ साथ एक እንዳለብሽ दिन गुजारना भी ከእሱ मुश्किल ጋር है। አንድ ቀን माሳለፍ ራሱ በጣም አስቸጋሪ ሆኖብኛል ምንም መቋቋም ሁሉ አቅቶኛል አሁን ደግሞ እንዲህ ይመስለኛል ከዚህ ችግር ምናልባት እስከ መጨረሻ የተጠመድኩ መሰለኝ मैं जितनी कोशिश कर रही हूँ कि እኔ हार ना የምሞክረውን मानूं, ያክል ये እንዴ मुश्किल होती जा ተስፋ रही है। አልቆርጥም ብዬ ስለ ያን ያክል ደግሞ जैसे ሁሉም वक्त አስቸጋሪ गुजर እየሆነብኝ ነው सब ጊዜው कुछ बस ባለፈ से ቁጥር बाहर होता जा रहा ሁሉም है। ነገር እንዳለ ከአቅሜ अब በላይ मैं सब እየሆነብኝ कुछ ነው तो खो चुकी हूँ। ሁለመናዬን अपने भाई አጥቼ को, እንዴ ወንድሜን अपने ख्वाबों को, यहाँ तक कि የራሴን मेरी ህልሞች आज़ादी भी खत्म हो गई। ጭራሽ ነፃነቴንም ይኸው እያጣሁ ነው मैं ያለሁት टूट चुकी हूँ। እውነት በጣም ተሰብሬያለሁ मुझ में अब हिम्मत बाकी नहीं እኔ है। አሁን ምንም አይነት ጉልበት በቃ मैं और ያለኝ बर्दाश्त नहीं कर አይመስለኝም ከዚህ በላይ መታገስ ምችል አይመስለኝም नहीं कर पाऊंगी। መታገስ ምችል አይመስለኝም
क्या हुआ बेटी? ምንድን ነው नहीं, ልጄ? अम्मी, लेकिन बहुत አላቅም बड़ी ብቻ लड़ाई እማዬ हुई ግን है। በጣም ትልቅ ጸብ ነበር። आतिश साहब अभी गए हैं አቲሽ और አለቃ मैंने አሁን ነው सुबह से የወጣው። मरजान साहिबा को भी ከጠዋት नहीं ጀምሮ देखा। ደግሞ መርጃን እመቤቴንም अल्लाह አላየኋትም። अल्लाह, पता नहीं क्या हुआ ወይኔ होगा। አምላኬ ምን ተፈጥሮ ይሆን ደግሞ? वैसे इनकी लड़ाई कम ड्रामा በእርግጥ ज्यादा የእነሱ लगता है। ये तो ጸባቸው पूरा घर ድራማ ही अजीब ይመስላል። है। कब क्या ይሄ हो जाए ሙሉ कुछ ቤቱ नहीं ራሱ पता। ይገርማል። መቼም እንደሚፈጠር ሁሉ वो कहते हैं አይታወቅም ना कि ይባላል እንዴ जहाँ መቼስ मोहब्बत होती है वहाँ ፍቅር लड़ाई भी ያለበት होती ቦታ है। ጸብ አለ उनकी ይባላል። आंखों में एक दूसरे के लिए नफरत አይናቸው होती ላይ है እርስ जब वो एक በርሳቸው दूसरे को ጥላቻ देखते हैं। አልታየሽም እንዴ? እርስ በርሳቸው मोहब्बतें ሲታዩ नफरत से ही शुरू होती हैं। ፍቅር እኮ ከጥላቻ ነው የሚጀምረው። እሺ सलाद पत्ता खराब हो गया है। ሰላጣው ቅጠሉ እየተበላሸ ነው። ጣይዋ በቃ देखते हैं अब आगे क्या होता है। ወደፊት ምን እንደሚሆን እስቲ እናያለን። ये नहीं होना चाहिए था। ይሄማ መሆን አልነበረበትም። मैं बिल्कुल भी ऐसा नहीं चाहती थी। እኔ በጭራሽ እንደዚህ እንኳን አልፈለኩም ነበር። आतिश फोन नहीं उठा रहा है। አቲሽ ስልኩን አላነሳም እያለ ነው። बाकी तुम खुद को संभालो, इतना परेशान ቀሪውን क्यों हो አንቺ रही? ራስሽን ተቆጣጠሪ። ደግሞ मुझे इस ለምንድን घर ነው और እንደዚህ इस घर में የምትረበሽው? रहने वाले हर ይህ शख्स ቤትና से እዚህ नफरत ቤት है। የሚኖሩ ሰዎችን ጠቅላላ आखिर ጠልቻለሁ። हम እኔ आए ही क्यों थे यहाँ पर? ለምን ነበር እዚህ የመጣ ነው? ቆይ मैं እኛ पहले भी खुश थी। እኔ መጀመሪያም ደስተኛ मैं ነበርኩ पहले እኮ። भी उसका ख्याल रख सकती थी। መጀመሪያም እኮ እሱን መጠበቅ መንከባከብ እችል ነበር። यहाँ आकर तो वो बदल गया है। እዚህ መጥቶ እኮ ጭራሽ ተቀያየረ። मैं इस तरह से अब नहीं रह እኔ सकती हूँ जमाल। እንደዚህማ በቃ መኖር አልችልም። ጀማል असली አስሌ मेरी बात सुनो। የኔን ነገር इस አዳምጪ። हिम्मत से काम लेना। አንቺ በዚህ ሰዓት ጠንከር ነው ማለት ያለብሽ። और फिर जिस असली को मैं जानता हूँ, እናም ደግሞ እኔ ማውቃት አስሌ አንተ የምታውቃትማ እንደዚህ ጠንካራ አልሆነችም። በቃ हम उनसे सब छीनने वाले थे ना। ሁለመናቸው እንዳለ लेकिन ልነጥቃቸው यहाँ तो አልነበር सब कुछ እንደመጣ मैं ही ነው። खो बैठी हूँ। እዚህ ግን እኔ ነኝ እያጣሁ ያለሁት ሁለመናዬን። मैं उसे उस लड़की के साथ ऐसे नहीं देख እኔ सकती। ከዚያ ሴት ጋር እንደዚህ ማየት አልፈልግም። እሱ मियाँ बीवी की तरह ልክ እንደ एक ባልና दूसरे के ሚስት साथ हर वक्त እርስ በርሳቸው በየሰዓቱ बहुत እያየኋቸው मुश्किल है। በጣም ये कहना አስቸጋሪ अच्छा ነው። नहीं लग रहा। እኔ በጭራሽ ደስ ये አላለኝም किस ይሄን तरह की ለማለት። अजियत आ पड़ी है मुझ पर जमाल। ምን አይነት ችግር እኔ ላይ የተጫነብኝ इससे እንደሆነ अच्छा तो ጀማል። हम पहले ही ठीक थे। ከዚህ ይልቅ ነው መጀመሪያም ደህና ነበር። जुल्म है ये मेरे साथ। እውነት በጣም በደል ነው እኔ ላይ बहुत अजियत में የተፈጸመብኝ हूँ ያለው። मैं በጣም समझ सकता ትልቅ हूँ कि ችግር तुम ውስጥ किस ነው नज़ीर ያለሁት። से गुजर रही हो। ይገባኛል ምን አይነት ሁኔታ ውስጥ እያሳለፍሽ እንደሆነ። याद है हम हर वक्त साथ में रहते ታስታውሳለህ? በየሰዓቱ አንድ ላይ በምንሆን मानो तो ሰዓት जिया करते थे। ማለቴ እንኖር ነበር እኮ ያኔ። मैं भी बहुत याद करता हूँ। እኔም በጣም እያስታወስኩ እኮ ነው कमाल ያን की ጊዜ። दोस्ती थी हमारी। በጣም የሚገርም क्या वक्त ጓደኝነት था सच ነበረ में। እኛ። እውነትም ጊዜው በጣም አሪፍ ነበረ እኮ ያኔ። आतिश भटक गया है। አቲሽ ግን መስመር भूल ስቷል፣ गया है वो क्या था। ረስቷል እሱ ምን እንደነበር። जमाल ጀማል तुम उससे बात क्यों नहीं करते? ለምን उसे አታናግረው? ማለት समझाओ እሱ कि मरजान እስቲ दुश्मन है አስረዳው። हमारी। መርጃን ጠላታችን ናት በለው። አቲሽ मरजान की तरफदारी मत करने दो बिल्कुल भी। መርጃንን አትደግፍ በለው። उसको कहो कि मरजान को जल्दी እንዲህ तलाक በለው፣ दे दे। መርጃንን ቶሎ ብለህ ፍታት በለው። असली አስሌ आतिश को समझने की कोशिश करो तुम। አቲሽን ለመረዳት बहुत ሞክሪ አንቺ። मुश्किल में है इस वक्त। እሱ በጣም ትልቅ ችግር ውስጥ ነው उसे इस ያለው वक्त በዚህ ሰዓት። हमारी मदद की እሱ जरूरत በዚህ ሰዓት የኛ እርዳታ ነው हमें ऐसा लग रहा है የሚያስፈልገው። कि वो डगमगा रहा እንደዚህ ይመስለኛል። እሱ ያው እውነትን मगर መንገድ ऐसा ስቷል። नहीं है असली। ነገር ግን እንደዚህ አይደለም። እሺ አስሊ፣ तुम्हें भी ऐसा लग रहा है ना कि गलत सोच አንተም रही እንደዚህ हो। እየመሰለ ነው አይደል? እኔ ስህተት እያሰብኩ ነው ማለት ነው። बहुत जल्द वो वक्त आएगा जब तुम कहो በቶሎ ያ ጊዜ ይመጣል። አንተ እንዲህ ትላለህ፣ ልክ ነበር ሻንቺ አስሊ ትለኛለህ። सॉले प्लीज फोन उठाओ। ሷሊ እባክህን ስልኩን አንሳ። अगर तुम मुझे धोखा दे रहे हो तो አንተ याद እኔ रखना, እውነት मैं तुम्हें जान እያጭበረበርከኝ से ከሆነ मार አስታውስ፣ ህይወት ግን ነው ማጠፋህ። दूंगा। उठाओ फोन सॉले, አንሳ ብያለሁ उठाओ। ስልክህን ሷሊ አንሳ። खैरियत तो है बेटा? ሰላም ነው አይደል? የኔ ልጅ काफी परेशान लग रहे हो तुम በጣም मुझे। የተረበሽክ ትመስላለህ። नहीं परेशान नहीं हूँ, बस मैं አይደለም አልተረበሽኩም። በቃ बोर हो रहा था तो सोचा थोड़ा ደብሮኝ टहल ነበር። लूं। ስለዚህ बोर ትንሽ हो እንደ रहे थे? ወዲያ ወዲህ ልበል ብዬ ठीक है, ደብሮ टहल ነበር። आዎ ጥሩ። እሺ ወዲያ अच्छा ወዲህ तुम በል። जरा वो रिसिप्ट दे दो मुझे बेटा। እስቲ ሪሲቱን ስጠኝ የኔ ልጅ። कौन सी रिसिप्ट? የትኛው वो ሪሲት? ही जो पैसे जमा करवा कर ያ आया ነው वो ብር ሂዳ አስገብተህ የመጣ አሁን ዛሬ። ओ अच्छा, हाँ। मेरे बैग में है वो। ቦርሳዬ अच्छा, ውስጥ ነው ठीक है, ያለው लाओ, दे दो। ነው እንደ እሺ ጥሩ मैं አምጣና संभाल कर ስጠኛ። रखूंगी। ተቆጣጠሬ अरे, ቁጭ वो तो አድርጓል स्टोरेज रूम में रह गया। ወይኔ सुबह दे ስቶሬጅ दूंगा। ክፍል ውስጥ ነው कल ያለው። ጠዋት जाऊंगा तो ሰጥሻለሁ። देर हो जाएगी। አሁን ከሄድኩ ደግሞ አረፍዳለሁ። ठीक है ना अम्मी? ओ बैरा, በቃ वो ነገ कौन ጠዋት सा እሺ दूध है? እማዬ። जाकर लेकर आओ जल्दी। እንዴ ቤራት መች ሩቅ ነው? ሂድና ይዘውና እባክህ። ठीक है, लाता हूँ मैं। ጥሩ እሺ ይዤው እመጣለሁ።
जा रहा हूँ, लेकर आता हूँ अभी। እሄዳለሁ። እሺ ይዤው እመጣለሁ። የደውሉት ስልክ ዝግ ነው። ሳሊ ህይወትኩን ነው ማጠፋ። ወይኔ አምላኬ እርዳኝ እባክህ። ምን ላድርግ እኔ? अच्छा और तुम भरोसे के काबिल हो? क्या जानते አንተ ለእምነት ብቁ ነህ እንዴ? ምን አውቃለሁ እኔ ስላንተ ጉዳይ ምንም አላውቅም። दमित और नेजिर मेरे बचपन के ደሚትና ነዝር የልጅነት ጓደኞቼ ናቸው። अजनबी के लिए उनसे रिश्ता नहीं तोड़ ለየትኛውም እንግዳ ሰው ብዬ ደግሞ ዝምድናቸውን ያልበጥስም። ከልጅነት ጀምሮ የማውቃቸው ሰዎች በህይወቴ ሁሌም ከኔ ጋር አብረው ነው የሚኖሩት። ከራህን አንድ ቀን ደግሞ ከዚህ ቤት ይሄዳል። እኔ ደግሞ ካንተ ህይወት እወጣለሁ። ያኔ तुम मेरी जिंदगी में तब तक रहोगी አንቺ በእኔ ህይወት ውስጥ እስከዛን ቀን ድረስ እኔ እስከፈለኩ ቀን ድረስ ትኖሪያለሽ ነው እንዴ? እሺ አሁን ትከሻዬ ልቀቅ። हर तरह से सजा दी गई मुझे। በሁሉም ቦታ እንዳለ ቅጣት ተሰጠኝ። እኔ की गई है मुझ पर। እስከ በደል ጫፍ ድረስ ተበደሉ። हो जाएगा इससे। ህሊና ይቀንሳል እንዴ በዚህ? तुम्हारी अम्मी ने तुम्हें फंसाया इसलिए कि ያንቺ እናት አንቺን ስላስጠመደችሽ ነው ዋጋውን የከፈልሽ። ራሷን ካንቺ ጀርባ ደበቀች። ለምን እውነቱን አልተናገርሽም ነበር? मैं जानती हूँ तुम भी अपने घर እኔ वालों को አውቃለሁ बचाने के लिए አንተም ቤተሰቦችን ለማዳን और ትቆማለህ። मेरे दिल पर लगाए गए जख्म ከኔ ልብ ውስጥ ደግሞ ያለው ቁስል ደግሞ መድኃኒት አንተ ጋር እንዳለም አውቃለሁ። तुम अब मेरी बीवी हो। አንቺ አሁን የኔ ሚስት ነሽ። मैंने इजाजत नहीं दी। እኔ ፍቃድ አልሰጠሁሽም። इजाजत मांग भी नहीं रही हूँ। ፍቃድ እኮ እየጠየቅኩ አይደለም አንተን። ትርጉም በራሴ ተርጓሚ አሊ ከድር @አሊ ከድር 2435 ዩቲዩብ ቻናሌን ሰብስክራይብ እያደረጋችሁ तुम मेरी बीवी हो। क्या አንቺ የኔ ሚስት ነሽ። ካሁኑ ረሳሽ እንዴ? सिर्फ 187 दिनों के ለ187 ቀን ብቻ ነው